अऊज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। कैसे हैं आप सब लोग? उम्मीद है जहाँ भी होंगे खुश होंगे। आज मैं जिस मौजू पे व्लॉग बनाने जा रहा हूँ ये इंतहाई अहम मौजू है, इसको बहुत गौर से सुनिएगा। इस मौजू को जो लोग अमेरिका, यूके, कनाडा या यूरोपियन ममालिक से आते हैं या इसके अलावा ऑस्ट्रेलिया या और इस तरह ममालिक से हमारे एशियाई लोग हैं, उनके लिए भी ये वीडियो इंतहाई अहम है, इंतहाई अहम मौजू है। और ये मौजू है जो लोग उम्रा की गर्ज से हिजाज़ मुक़द्दस तशरीफ़ लाते हैं उस हवाले से है। और इस मौजू का नाम है मिकात। मिकात बेसिकली वो मुकामात हैं, वो 5 मुकामात हैं जहाँ से एहराम की पाबंदी लाजमी है। जब आपने हदूद क्रॉस करनी है तो आप एहराम में होने चाहिए, आपकी नीयत हो गई हो। अक्सर लोग इस पाबंदी का ख्याल नहीं रखते। उनका ख्याल होता है कि हम वहाँ जाके एहराम पहनेंगे, हम वहाँ जाके ये कर लेंगे, लेकिन उससे आपको दम पड़ जाता है क्योंकि आपने पाबंदी का ख्याल नहीं किया। इस्लाम हालांकि इतना सख्त दीन नहीं है, लेकिन कुछ मामलात में बहुत सख्ती है और बहुत सख्ती से इन मामलात को हमें देखना चाहिए ताकि हम लोग जो अपनी जमा पूंजी इकट्ठी कर कर उम्रा अदा करने आते हैं, उस उम्रा अदायगी में जो हम छोटी सी गलती की वजह से अपने आप को दम दिलवा लेते हैं, हम इससे बच सकें। सबसे पहले जो हमारे यूरोपियन या जो इस तरह के ममालिक से आते हैं या अमेरिका कनाडा से, वो अक्सर एक छोटी सी गलती कर देते हैं। वो गलती क्या है? वो गलती ये है कि वो लोग एहराम पहन कर नहीं आते। उनका होता है कि हम जाके जद्दा में एहराम पहनेंगे और वहाँ से हम मस्जिद आयशा जाएंगे, मस्जिद आयशा से नियत करेंगे और हम लोग सीधा हरम चले जाएंगे उम्रा करने। इससे उनको 100% दम पड़ता है। वो जब अपने मुल्क से निकलते हैं, कुछ लोग डायरेक्ट फ़्लाइट्स पे आते हैं, कुछ लोग अपना कनेक्टिंग फ़्लाइट्स लेके आते हैं। डायरेक्ट जो फ़्लाइट पे आते हैं वो दौरान सफ़र एहराम पहने ताकि जब जहाज़ मिकात की हदूद से गुज़रे तो प्लेन में, जब भी प्लेन जद्दा आता है तो अनाउंस होता है हर जहाज़ में कि मिकात के ऊपर से गुज़र रहा है, नियत कर लें। तो उस वक़्त आपका फ़र्ज़ बनता है आप हालत एहराम में हों और आप नियत उम्रा की नियत करें। अक्सर लोग, अक्सर नहीं तकरीबन, क्यों कि मैं देखता हूँ बहुत से लोग इस तरह हैं, उनके माइंड बन गए हैं कि हम मस्जिद आयशा से पहन लेंगे। मस्जिद आयशा या हरम की हदूद से बाहर जो एरियाज़ हैं वो सिर्फ उन लोगों के लिए हैं जो मिकात के अंदर रहते हैं। सपोज़ अगर कोई मक्का में है तो वो मक्का से बाहर जाएगा, वो मस्जिद आयशा जाएगा, उसके लिए मिकात लाजिम नहीं है। उसके लिए लाजिम है हरम की, मक्का की हदूद से बाहर जाना। वो अराफात की साइड से बाहर चला जाए नियत करने के लिए, वो मस्जिद आयशा की साइड से चला जाए, वो जुराना की साइड पे चला जाए। तो ये मामलात हैं जब भी मेरे जो भाई हैं, बहनें हैं जो यूरोपियन कंट्रीज से आते हैं, अमेरिका, कनाडा, यूके, ऑस्ट्रेलिया से आते हैं, कनेक्टिंग फ़्लाइट्स पे हैं अगर वो जहाँ पे उनका स्टे होता है वो कोशिश करें कि वहाँ से एहराम, हालत एहराम में हो जाएं। और जो लोग डायरेक्ट फ़्लाइट से आ रहे हैं, जब प्लेन में अनाउंस हो जाता है कि आप लोगों ने एहराम पहन लें, मिकात आ गया है, नियत कर लें, तो वहाँ पे आप पे फ़र्ज़ है कि आप लोग ये काम लाज़मी करें ताकि आप लोगों को मुश्किलात ना हों। इसके अलावा जो लोग यूरोपियन हैं उनके लिए अगर मिसाल के तौर पर उन्होंने एहराम नहीं बांधा, वो जद्दा आ गए हैं, तो उसके लिए फिर उन पर लाजिम है कि वो ताइफ जाएँ, वहाँ पर मस्जिद मिकात है, वहाँ से एहराम बांधें और फिर हरम की हदूद में आए। लेकिन जो भी ड्राइवर जो भी इनको लेकर जाए ताइफ, उस पर भी ये फ़र्ज़ है कि वो इनको मक्का की हदूद से ना लेकर जाए, वो ताइफ इनको बाहर की साइड से लेकर जाए ताकि जो इनका मक्का में आना है वो एहराम के बाद हो, नहीं तो उस पर भी दम इनको पड़ जाएगा। ये भी एक बड़ी लाजमी चीज़ है। या मस्जिद जुराना उन्होंने जाना है तो वो भी
مکہ کی حدود سے باہر جائیں، وہ سفر تو کافی لمبا ہو جائے گا، لیکن ایزی ان کے لیے یہی ہے کہ وہ طائف جائیں، تو یہ بہت لازمی ہے۔ بیسیکلی جو مقات ہیں یہ 5 مقات ہیں، کچھ لوگ کہتے ہیں 12 ہیں، لیکن نہیں، حدیث میں بھی 5 مقات کا ہی ذکر ہے۔ 5 مقات ہیں، ان کے نام کچھ اس طرح سے ہیں: زور حلیفہ، ذات عریق، جوفا، قرن المنازل، یمملم۔ اس کے علاوہ جو لوگ ہمارے ایشیائی سائڈ سے آتے ہیں، کیونکہ زیادہ تر جو لوگ ہیں وہاں سے آتے ہوئے غلطی یہ کر دیتے ہیں، عموماً حج کے دنوں میں یہ غلطی ان سے ہوتی ہے، کیونکہ حج کے دنوں میں پہلے جب آتے ہیں یہاں پہ تو وہاں سے احرام پہن کے مدینہ جاتے ہیں، کیونکہ احرام انہوں نے وہاں پہ پہن لیا ہوتا ہے۔ 2 مقات پھر ان کے راستے میں آتے ہیں۔ ایک وہ مقات آتا ہے جب یہ جہاز کراس کرتے ہیں تو جہاز میں اناؤنس ہوتا ہے مقات آ گیا، انہوں نے تو احرام پہنا ہوا ہے۔ جب جہاز مدینہ میں لینڈ کرتا ہے، پھر مدینہ کے راستے میں بھی ایک مقات ہے۔ اب مدینہ سے ڈائریکٹ عمرہ کرنا تو انہوں نے یہاں پر ڈائریکٹ تو نہیں آئیں گے، وہاں پہ 5-7 دن وہ رہیں گے، پھر احرام بھی کھولیں گے، پھر احرام کی پابندی ختم ہو جائے گی، ان پہ دم لازم ہو جائے گا، اور اس لیے ان پہ فرض ہے کہ وہ لوگ جب انہوں نے مدینہ آنا ہے تو مدینہ سے وہ جب مدینہ سے نکلیں تو وہاں پہ جو مقات ہے وہاں سے وہ حالت احرام میں ہوں، نیت کریں اور مکہ کے لیے روانہ ہو جائیں تاکہ ان کو دم نہ پڑے۔ تو یہ چھوٹی چھوٹی چیزیں ہیں، ان کا خاص خیال رکھیں۔ خصوصاً جو میں نے بتایا ہے، جو یورپ کے ہمارے بہن بھائی ہیں، ہمیشہ ڈرائیور جو ہے ان کو غلط گائیڈ کرتا ہے۔ ڈرائیور ان کو بتاتے ہیں کہ آپ مسجد عائشہ چلے جائیں، حرام پہن لیں، کیوں کہ پتہ ان کو بھی کوئی نہیں ہوتا، ایجوکیٹڈ لوگ نہیں ہیں اس طرح، تو اس لیے وہ آپ کو ڈائریکٹ مسجد عائشہ لے آتے ہیں، دم آپ کو پڑ گیا ہوتا ہے۔ اب آپ اتنی محنت سے پیسہ اکٹھا کرتے ہیں اس دن کے لیے، تو اگر دم پڑ جائے تو اس کا آپ کو بھی پتہ، فائدہ کوئی نہیں، پھر آپ کا عمرہ نہیں ہوگا، بالکل نہیں ہوگا۔ ان چھوٹی چھوٹی چیزوں کا خاص خیال رکھیں اور مجھے بھی دعاؤں میں یاد رکھیے گا۔ اس کے علاوہ ہر ویڈیو کے اینڈ پہ میں جو کہتا ہوں کہ چینل کو لائک، سبسکرائب اور بیل آئیکن پر کلک کریں تاکہ میرا چینل زیادہ سے زیادہ بوسٹ ہو آپ کی سپورٹ سے، اور مجھے دوبارہ سے دعاؤں میں یاد رکھیے گا۔ پاکستان زندہ باد۔ آپ لوگوں کے لیے بہت ایک اچھی اپرچونٹی ہے، ہمارے یورپین لوگوں کے لیے جو امریکن، UK، کینیڈا، آسٹریلیا، افریقہ، ان کنٹریز سے ہیں، ان کے لیے کہ اگر انہوں نے مکہ مدینہ تشریف لانا ہے تو آپ کی اسکرین پہ نیچے ایک نمبر مینشن ہے۔ آپ کو اگر ہوٹل بکنگ چاہیے، آپ کو اگر ٹرانسپورٹ سروس چاہیے تو اس نمبر پر واٹس ایپ کریں، کال کریں، آپ کو دوسرے جو سائٹس ہیں ان کی نسبت ایک اچھے ریٹس ملیں گے اور اچھی سروسز ملیں گی آپ کو۔ جو گاڑی آپ ڈیمانڈ کریں گے، جو ہوٹل آپ ڈیمانڈ کریں گے، وہ ہوٹل آپ کو ملے گا اور اچھے ریٹ میں ملے گا، آپ سیکیور رہیں گے اور آپ کو ایک اچھی سروسز مہیا کی جائیں گی۔ یہ نمبر آپ کی اسکرین کے بالکل نیچے آپ دیکھیں تو آ رہا ہوگا۔ بہت شکریہ۔